नमस्कार। नया गीत लेके फिर से एक बार हाजिर बने। वीडियो को लाइक करें। चैनल पर अगर आप नया जुड़ल बने तो चैनल के सब्सक्राइब जरूर करें। बेल आइकन प्रेस कर दी, ऑल पर क्लिक कर दी। जो भी नया वीडियो हम बना के डालब सबसे पहले सब पहुंची अपन आशीर्वाद दें। कैसे एक जनी के बिया हो भगवान ने के भाई मरद भरी फोन कर तरी क्या कहत रे नैहर में मानवा लागे न धनवा सुनला मोर करे जा हरे सुनला करे जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ नैहर में मनवा लागे न धनवा हरे सुनला मोर करे जाया रे सुनला करे जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ कर जानी देर सैया डोली लेके जा अब तो धीर न धराता ये राजा कर जानी देर जल्दी डोली लेके जा अब तो धीर न धराता ये राजा कही का बात कटेला न रात मान लो मोर कहनवा यारे मान लो कहनवा हो सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ अरे गौवा के लोग सब बोल ताने बोलो करिलो जवानी के जल्दी के ना पुतोलो गौवा के लइका सब बोल ताने बोलो करिलो जवानी के आके जल्दी ना पुतोलो मानिलो बात दिल चाहे मुलाकात मानिलो मोर कहनवा यार पूरा कर यार बनवा हो सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ हे दरमान मीत पिया बुझत नी दर्द काहे नहीं बुझ बतिया बड़ तू नी दर्द महेंद्र मन मीत पिया बुझत नी दर्द काहे नहीं बुझेल तू बड़ नी दर्द सुनारी देश ढेर दाना कलेश अरे खाना ऐसे भेजा अरे खाना ऐसे भेजा हो सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ नैहर में बनवा लागे न धनवा नैहर में मनवा लागे न धनवा सुनला मोर करे जा हरे सुनला करे जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ सुन न सजनवा गावनवा अकेले जाओ। नमस्कार।